कोर्ट कचहरी जाए कर हमके अधिकार दिवाते धारा 32 ओकर से हमें उल्लंघन हुआते तो धारा 32 के तहत हमें उके सुरक्षित रखे के लगिन, उके पावे के लगिन, हमें ये कॉन्स्टिट्यूशनल राइट के हमें बचाए के लगिन हमके धारा 32 के सहारा लगे के पड़ी। जो कि हमार अधिकार के सुरक्षा देख लगिन धारा 32 को संविधान से निकल के लग। तो इस प्रकार से हमार अधिकार मन है और ये अधिकार मन हमके जाने जरूरी है। हमारे गांव में अगर कोई भेदभाव है तो वहाँ संविधानिक उल्लंघन हुआ और उस संविधान उल्लंघन वाते और वो भेदभाव के बात आवाते वो दंडनीय अपराध है के वो अपराध है के वो एक क्रिमिनल एक्टिविटी है। इस प्रकार से हमारा संविधान यह हमें के बताते और इस संविधान के हिसाब से हमें सब चीज हमें पावे पड़ती और इस संविधान में बहुत सारा चीज है जो कि एखन हमें अगर बात करब तो सांझ भी हो जाए, चाहे ये कल भी हमार नहीं सिरे। तो इस प्रकार से है। तो आज हमें के इस संविधान के हमके जाने का है और के हमार काम में लगाए का है। वह लेकिन आज संविधान दिवस के हमें पालन करा थी, बहुत जगह में इको पालन करल जाते और इके पालन करे के उद्देश्य यह है कि संविधान के जीवित रखेगा है, इके खत्म करे के ना के इके जीवित रखेगा है और इके सचेतन और जागरूक करके शुभ मन पहुंचाए के काम है। और लेकिन आज यहाँ ये दिवस के इस जगह में हमें रख ली ताकि रोरे मन यहाँ से सीखे परब और जाने परब और वो आधार से रोरे मन आगे जाए के दूसरा मन के भी हमें कहे परब। जैसा निखर मैं रोरे मन के मैं बता लूँ, जैसा मैं रोरे मन के कहलूँ, मान लो तोरे के कोई धर्म विरोधी काम कराते वो संविधान के धारा 25 के उल्लंघन कराते और वो दंडनीय अपराध के अपराध कराते हुआ और वो तोरे के धारा 25 रोरे के सुरक्षा दिवाते और रोरे अपन धर्म ग्रहण करे के, धर्म के प्रैक्टिस करे, धर्म के माने पूजा पाठ करे, जो भी करे वो 25 धारा 25 को रोरे मन के अधिकार दिवाते। गोटे छुआ पढ़ाते उके धारा कितना उके साथ दवाते, कौन धारा साथ दवाते उके? धारा 29 सांस्कृतिक और शिक्षा, ये धारा 29 और धारा 22 और गोटे बहुत बड़ी चीज है। धारा 22 में मैं मन के बता दो, धारा 22 का कहा, धारा 22 गोटे लिखा, धारा 22 कहा थे, बहुत बढ़िया चीज कहा थे। कहाँ गला धारा 22? हाँ, इके सब मन जाने के चाहिए। तोहरे के अगर पुलिस अरेस्ट कर ला कोनो भी केस में तो अरेस्ट करे से पहले तोहरे के सूचना देकर ये अधिकार ओरे के पावे के अधिकार है कि मैं कौन केस में अरेस्ट हूँ, रोरे के बताए और रोरे के जाने ये धारा 22 रोरे के अधिकार दवाते। और कौन ग्राउंड में तोहरे के गिरफ्त करल जाता है और तोहरे के जैसन जैसन रोरे रोरे गिरफ्त हो गई, पुलिस अरेस्ट करके ले गला तो पुलिस के कर्तव्य के रोरे के घर के इन्फॉर्म करे और तोहर परिवार के बताए और तोहरे के बताए कि कौन हिसाब से रोरे के पुलिस गिरफ्त कराते, वो रोरे के वो बताए के गिरफ्त करी। और उकर में ये भी रोरे मन के अधिकार दवाते, रोरे मन अपन इच्छा से।